अरे लगे का यार? जात नोनी, देखबे वो कोन आए हे? हाँ ना। अतना टाइम कोन आए हे रे? अरे दे हरस मामा। अरे कत्ते टाइम लगाथस भांची दरवाजा ल खोला। अरे बैठ ना मामा। हाँ भांची बैठा तो, चला बैठ। कहाँ गे भांची दीदी हे? घर में तो हवे मामा, का बा? जा तो भांची कुछ खा वा के लाबे, भूख लगत हे। हाँ मामा, लावत। जा जल्दी, जा जल्दी। सुन ना मामा, मामा ह कुछ खाए के मंगावत हे। अरे सब्जी तो नहीं है, जा तो कुकरी साग बनावा का, पूछ के आबे। हाँ रुक पूछत। मामा का सब्जी खाबे? अरे कुकरी उकरी साग बना दे न भांची, ले ना। एकर घर जाबे त कुकरी के हाड़ा नहीं मिले। का कस मामा? कुकरी साग भांची, कुकरी साग। फेर एकरे नाम लिस रे। का कस मामा, अच्छा से बोल। दाल भात भांची। अच्छा, दाल भात कहत हस मामा। भारी चलाक हे दे भांची रे। अबे इसमें नहीं। दाल भात खाहूं कहत हे मामा। अरे भांची, बनत हे दाल भात। का मामा, ते भी दाल भात खाथस, कुकरी सब्जी नहीं कहती? तो कान में घुघुआ हे का भांची? काबर मामा? नहीं भांची, इसने पूछत हों। ये पूरा तो ही खाथे।